दोलखे नेवारी भाषामा मैले आफूले रचना गरेको एउटा कविता दोलखे भाषामा वाचन गर्दैछु म। अब केही त्रुटिहरू हुनसक्छ, यहाँहरूले मलाई क्षमा गरिदिनुहोला। म सुरु गर्दैछु। पियन च्वंगु जिं नापलात कि, पियन च्वंगु जिं नापलात कि केवल खाली जगत, केवल खाली जगत। जिं द्वाकु स्वर्गया परिकल्पना कु, जिं द्वाकु स्वर्गया परिकल्पना कु, सुइदा तुलके पियन च्वंगि। जिं द्वाकु स्वर्गया परिकल्पना कु, सुइदा तुलके पियन च्वंगि। छन मुल स्वयं, पियन दिन बित्यात कि। छन मुल स्वयं पियन दिन बित्यात कि, आखिर ख्वालि ज्वला बुयन छेँ यर्मुन। आखिर ख्वालि ज्वला बुयन छेँ पुलमुन। जुर नापलात। खँ ल्हार्गु आमतुं झुठो खँय्, आमतुं झुठो खँय्, हाति यंगन पुलमुन, हाति यंगन पुलमुन। जिं स्वचेंग जु स्वर्गय्। यदमुन बुँ प्वंगला, यदमुन बुँ प्वंगला, स्वांरा बाँजो ग्वार प्वंगला, स्वांरा बाँजो ग्वार प्वंगला, खोर प्वंगला, देश छेँ सुनसान, गाउँ उराठ, व देश मरुभूमि दकेरमुन। देश मरुभूमि दकेरमुन आले। जनतात ऋण बुके, जनतात ऋण बुके, परिवारत नाश यंगन, जनतात ऋण बुके, परिवारत नाश यंगन, छेँबुँ मीके ल्ह्याङन, छेँबुँ मीके ल्ह्याङन, हाय ड्याबा कुं, हाय ड्याबा कुं, सरकारत भरौटे निस्कुर खँलाउ दलाली संस्था व मुगलान येत, मुगलान येत। सरकारत भरौटे निस्कुर खँलाउ दलाली संस्था व मुगलान येत। बोथेन बियेन मुगलान बिके छोरमुन। बोथेन बियेन मुगलान बिके छोरमुन। हाति मेदमुन। दोखुतां यदमुन। हाति मेदमुन, दोखुतां यदमुन। हाति यदिउरि बेलाकु बुद्धि मगत, बेलाकु बुद्धि मगत, जारित जारित, ज्यारित। ज्यारी तइत थ्यंगि निष्ठुरी, माया यकु नाप, माया यकु नाप, लिखन बुद्धि यर विकास ये सोचेत कि उपाय म्वालगि। थिउर तुं जुके, थिउर गक्के जेये कृषि जेखँ। थिउर तुं गक्के जेये कृषि जेखँ, उतुं देशय् विकासय् लिखन ये मुलख्यौं। रामभक्त मास्कें, बिनापा 2, मण्टपर दोलखा। यक्व यक्व सुभाय्।